पिछला जेन वीडियो देखे ह ना, ओही मेर ले मैं ह फिर से शुरुआत कर लिए हव। अभी शाम के समय होत हे, तो अभी अपन देवर मन के घर कति जाबो। और चिंटू हर तो सोए रहिस हे बहुत समय ले, तो अभी अभी उठिस हे ओह, तो उठिस ओकर बाद फिर मैं ओला तैयार करत हव, तो नहीं हों तैयार कहिके एती तेती भागत हे ओह। मैं अपन छोटे देवर ला बुला लिए रहे हव, ओकरे साथ जाबो कहिके। अकेला जाए म डर लगथे मोला, काबर के एती बहुत गाय गरुआ रहिथे अउ का सुअर रहिथे, बरहा अउ कुकुर, त ये सब चीज़ ह डर लगथे मोला। जेन मेर गाय खड़े रहिथे ना, ओ मेर ले मैं नहाके नहीं सकव, बहुत डर लगथे। त ए मेर चिंटू सुसु कर दिए हे, त अपन देवर ला कहे हव पानी डाले बर, काबर कि मैं भी चिंटू ल तैयार करत हव, ओह एती तेती भगत हे, त ओही म टाइम लगत हे। जय जोहार संगवारी हो, कइसे हा आप मन? बने बने हवा ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हमू मन बहुत बढ़िया हन। त अभी मैं अपन देवर ला बुला लिए हव, एदे ऋषि, अउ चिंटू ला ओहा पहिनात हे सैंडल, सैंडल पहिना दे कहिके कहे हव। अउ ये चिंटू के बैग, एखर बैग ला धर के जात हव मैं हा। तो कल भी गे रहे ना, त लेके गे रहे हव, लेकिन ए दरी सिर्फ एमा एखर पहाड़ा बस हे, ओ दे हे, का बोलथे तेन हा, का कहिथे? ओखर ड्राइंग वाला बुक अउ सिलेट दुनों छोड़ के जात हव। बिस्तर ला उझाल दिए जस्ट अभी अभी। अउ मोर बर्तन भी नहीं धोआ हे, त मैं कुछ काम करके नहीं जात हव, आके करहूँ। बस थोड़ा से माइंड फ्रेश करे बर जात हव, समझ जावा। अभी खिड़की ल बंद कर देथव अउ खिड़की मेर ले कपड़ा ह दिख जाथे, त फेर सुरता आ जाथे कपड़ा हेरे बर। त कपड़ा ला भी हेर दूहूँ अउ सोचत हव बिस्तर ला भी मैं ह थोड़ा बहुत ठीक कर दे रहव। त मैं ह कपड़ा ल भी निकाल दिए हव, बिस्तर ला भी ठीक कर दिए हव अउ चाबी ला रख लिए हव अउ चिंटू के पानी बॉटल ला भी, अउ एक ठो रुमाल धर लेथव, चिंटू के नाक पोछे के काम आही। अउ अपन देवर ला कहत हव ताला लगाए बर, चिंटू के सब सामान ला धरे हव त नहीं बनत हे लगावत, त ताला लगाही। अउ चिंटू खुश हे। त ओखर बैग ह ना थोड़ा सा पट्टी निकल गे हे, त ओखर पट्टी लगात हव ओखर बैग के, तब तक वो गोल गोल घूमत हे। तो पैदल जाओगे? साइकिल में बैठ जाना ना बेटा। पैदल पैदल जाएंगे? हाँ, साइकिल नहीं हो भैया, साइकिल नहीं। दिखा दो अपना बैग। पीछे करो, पीछे करो बच्चा, पीछे करो ऐसे। नहीं निकालो, नहीं। स्कूल जाते हैं ना दुर्गा और श्वेता, ऐसे ही बैग लगा के। चिंटू भी जाएगा स्कूल। बुआ ह तो बोलथे कि दोपहर म या फिर चिंटू के पापा हर जाथे तभे आ जाए करा हमर इहाँ, दिन भर उहें रह ले करा, त चिंटू ला भी बोर नहीं लगय, खेल ले करही कहिके। लइका मन ह कोई भी जगह रहे, एक जगह बहुत समय रहिबे त असकेटिया ही जाथे। अउ फेर जीतू के जाए के बाद म कई दिन ले चिंटू हर, कई दिन ले का भैया, वो नहाए नहीं रहे, थोड़ा सा देरी में नहवाथव मैं ह, एकदम सुबह सुबह नहीं नहवा। सुबह तो खुद हमी मन ला जल्दबाजी रहिथे, खाना बना, नहा, है ना, तो वही सब म टाइम हो जाथे। ओखर बाद फिर ए हर कई दिन ले खा ले रहिथे, तो ओइसने सो जाथे, अउ नहीं खाए रहे तो नहवा देथव, ऐसे करके तो वही म टाइम हो जाथे, पता नहीं चला। लेट तक सोए रहिथे तीन दिन तो, अउ बिल्कुल समय ही नहीं मिल पाए, तो रोज रोज नहीं जवावय, कभी कभी जाथव। तो रास्ता म चिंटू बहुत ज़्यादा खुश हे, रुक रुक के मतलब खेलत खेलत जात हे, अउ अपन रेंगते रेंगत जात हे, नहीं बोहावत हे। तो रास्ता म दुकान ला देखिस, तो दुकान म रुक गिस हे, अउ मिट्ठू के आवाज़ ले एक जगह सुनिस हे, तो ओहू मेर रुकत रहिस हे। फेर एक जगह मिट्ठू ल देखिए डरिस हे, तो ओकरे घर म चल दे रहिस हे। तो घर के मन कोन लइका ए कहिके देखे बर आ गे रहिस हे चिंटू ला। तब बताए हव गणेशू ए हमर घर म, मतलब हमरो घर मिट्ठू हे, तो ई समझ के आ गे हे देखे बर कहिके। तहले बाय गणेशू ऐसे कहिस हे चिंटू ह, तहले आ गे हन हमन बुआ मन इहाँ, अउ चिंटू खेल लिही, ओखर बाद फेर घर जाबो। हमन बुआ मन के घर ले आ गे रहे हन, अउ दूसरइया दुकान गे रहे हन, अंडा लेके आए हन मैं ह। 6 रुपया लगात हे अंडा ला, तो तीन ठो लेके आए हन मैं ह। 20 रुपया धर के गे रहे हन, ओही डहर ले धरत आहूँ कहिके सोचे रहे हन, लेकिन सुरता भुला गिस हे। चिंटू बोहाए रहिस त नहीं उतरव कहि दिस आए के समय, जाए के समय बने रेंगत रेंगत गइस हे। तो बर्तन तो धोआए नहीं हे, तो खैर आराम से बनाबो खाना। अभी चिंटू के, एदे चिंटू बर ना खउआ ले हन। कौन सा वाला खउआ हे बेटा, देखा तो। 2 रुपया बच गिस ना, तो ओही म का नाम रहिस हे खई के मैं नहीं जाना, जेला हमन गटागट कहन ना, एतका बड़े बड़े आवे बोइर वाले, तो इसने हे अंदर म बोइर हे, ऊपर म पता नहीं का हे, तो मोला पता नहीं रहिस हे कि बोइर वाला हे, कि मैं ले डरे हूँ चॉकलेट हे कहिके। यही कहिस मम्मी बॉल बॉल कहिके, तो पूछे हव काय कहिके, त खई ऐसे कहिके बताइस, त ही ले दिए हूँ। 2 रुपया बचिस त दू ठा दे रहिस, त महूँ खा के देखे हव कैसना लगथे का खई कहिके, तब पता चलिस ए दादा भैया, दादा भैया। आराम से बनाहूँ खाना ला, कोई जल्दबाजी नहीं है। एती अंडा आलू ला उबाले ल चढ़ा दिए हँव, तब तक चिंटू संग फेर खेलहूँ अउ फिर थोड़ा सा काम करहूँ, अइसने चलही हमर काम ह। का बेटा? का? ये चुप मम्मी, चुप, एले कहत हे। मत रो चिट्टू, मत रो चिट्टू, ओले, ओले, ओले बेटा, मत रो। अति चालाक हे, अति चालाक हो गए हे। चुप मम्मी, एले, एले कहत हे। बेटा, मम्मी के मदद करबे रे, आना, आना, आ जाओ, मम्मी का हेल्प करो। आ यहाँ पे आ। चलो बैठो। बैठो यहाँ पे, यहाँ पे बैठो। अनार आम कहाँ है, दिखा ना बेटा। अनार आम कहाँ है? काए? ये क्या है? ये क्या है? क्या है ये? क्या है ये, बताओ? हैं? टमाटर। बोलो टमाटर। चिंटू कहाँ है, बताओ? और एप्पल कहाँ है? और डॉग? कैट? फिश? हाँ, कैट। फिश कहाँ है, फिश? और एलिफेंट कहाँ है? हाँ, और दवात कहाँ है बेटा? हाँ, और काइट कहाँ है? क्या काइट? लॉयन? जग? ग्रेप्स? हॉर्स कहाँ है बेटा? हॉर्स? बोलो, पोटैटो। काय बेटा यहाँ? चिंटू, ये क्या है? ये क्या है बेटा? और ये क्या है? हाँ? टमाटर रे, टल नहीं। चिंटू, आलू कहाँ है बेटा? आलू? नहीं, नहीं, मम्मी को आलू दे दो। सब्जी बेचो बेटा, सब्जी बेचो। चलो, मेरे को आलू दे, आलू दे दो, आलू। नहीं, हम केला नहीं खाएंगे। आलू दो, आलू दे दो, 1 रुपए में आलू। हाँ, 1 रुपए का आलू दे दो। आलू दो। इसमें दो। हाँ, और गाजर दे दो 1 रुपए का। हाँ, गाजर दे दो। और टमाटर दे दो। टमाटर दो। हाँ, और गोभी दे दो, गोभी। हाँ, और बैंगन दे दो, बैंगन। हाँ, चलो, 2 रुपए ले लो। ग्रेप्स दे दो, सब्जी। हाँ, मम्मा को, हाँ, ग्रेप्स दे दो, ग्रेप्स। नहीं, हम कुकरी नहीं लेंगे भैया। ये देला कहत हे कुकरी कहिके। हाँ, ग्रेप्स दे दो, ग्रेप्स। नहीं, चलो 20 रुपए लगा लो, 20 रुपए। 30 रुपए लगा लो। नहीं, 40, 50 में चलो, आपका ना मेरा, चलो 50 रुपए देंगे, 50 रुपए में ग्रेप्स दे दो। दे दो ना। हाँ, अंगूर, हाँ, चल अंगूर एल दे दे भाई। मम्मी, मम्मी, अंगूर नहीं। है ना? मम्मा, अंगूर नहीं। हाँ, तो ग्रेप्स दे दो, दे दो ना। Mummy, mummy, mummy. हाँ। मम्मी, मम्मी, अंगूर नहीं है। हाँ, तो क्या है आपके पास? अनार। अनार दे दो तो, अनार, अनार दे दो। लाला जी केला खाए। लाला जी केला खाया। हाँ, फेंक दिया रास्ते में। चिंटू, तू गिर जाता है ना। ठीक। मम्मी, मम्मी, दीदी, थोड़ा का। मम्मी, छुई लगा ना। छुई लगाओ? हाँ। काबर? छुई लगा, छुई लगा ना। लो, दवाई खाओ। ए उबला गे हे दे, तेला थोड़ा से ऐसे खोल के रख देथन ना, जुड़ाही ये ह। चिंटू, लहसुन भी छील लिए हे ना, चिंटू अपन पहाड़ा ल फेंके हे, एला उठा लेथन। अउ अब एला पढ़ाहूँ थोकन, जीतू के आत ले पढ़ही अब चिंटू ह। ले न पढ़ ले चिंटू। मम्मी, हाँ? मम्मी। डैड कहाँ हे ता? मम्मी, मम्मी। हाँ? मम्मी, मम्मी, खोलो ना। क्या खोलूँ? बैग को नहीं, पहाड़ा खोलती हूँ, ठीक है चिंटू। ये देखो तो, ये दे नेस्ट, ये दे, ये घोंसला है, चिड़िया का घोंसला। इसमें चिड़िया ना बैठती है इसी में। और ये देखो जहाज। नहीं, था नहीं। तो क्या है? डोंगा, डोंगा। डोंगा नहीं। पानी में बैठते हैं बेटा जहाज में। और ये देखो टाइगर, ऐसे है ना। ये दे गाड़ी, चिंटू बैठता है ना, V for van, Chintu बैठता है ना गाड़ी में। ये दे U for umbrella, umbrella, Chintu छाता लेके निकलता है ना। हाँ। अम्ब्रेला लेके, पानी गिरता है तो चिंटू छत्ता के नीचे, अम्ब्रेला के नीचे रहता है ना, है ना? और घड़ी चिंटू पहनेगा क्या घड़ी? नहीं। चिंटू घड़ी पहनेगा क्या? नहीं, नहीं, घड़ी की छत्ता, मम्मी। चिंटू मारिस हे। मम्मी, मम्मी, चुप, चुप, मम्मी, चुप। चिंटू मारिस हे। चुप, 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 मम्मी, चुप। चिंटू मारिस हे मोला। चल, मम्मी, चुप, चुप, चुप। Mummy, mummy, mummy. Mummy, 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 चुप। ठीक है ना? मम्मी। हैं? चुप। चुप ना। हैं? चुप। चुप, चुप, चुप। कोन मारिस बेटा? डैड। कइसे मारथे? एक, से, वन, हाँ। मोला आए अभी 15 मिनट हो गए। अभी मोला आए 15 मिनट हो गए। संतोषी ह बनात हे भात साग आज, थोड़ा सा ठीक हे, बाकी हे। अब के मत जा आँच वाँच में से कहिके। तो पहली ले अंडा वंडा उबाल रहिस हे। मैं अपन सब्जी उब्जी लाए हूँ। अंडा ल नहीं खाय यही ह, आलू खाथे। ले खा ले बेटा, खा ले। खा। ए चपकबे बस मत, खाना हे खा, चल खा, खा। हाँ तो नहीं खाता है, छोड़, फिर पिचकबे मत भाई। आलू खाही, आलू खाही। नमक डाल के दूँ? हाँ, धनिया, भाजी, मेथी। अब तो ठंडा के मेथी आ गए। अब गोभी, मेथी के फोरन में मजा आए, है कि नहीं? गोभी, मटर, आलू, भांटा, आलू, सेमी, आलू, सब बनही अब। कोन बनाइस? तैं बना सब। तो तैं काबर बनाए हस, तो जब मैं बनाने वाला रहे हूँ तो? मैं बना दे, मैं मन करिस। अपने बनाए लग गिस हे तो। मस्त दिखत लेकिन। चल, मैं थोड़ा फ्रेश हो जाऊं। ठीक है। फ्रेश नहीं हुए थे? मतलब, बंद कर ना गैस ला। अब मुँह कान धोना चाहिए, अब एक करे हम तक बंद कर। खुद एक कनिक। खाना बन चुके हे, तो जीतू ह हाथ मुँह धोए ल जाहूँ, ओखर से पहिली मैं ह बिस्तर ला लगा देथंव कहिके बिस्तर ला लगाए म लग गे हे। तो चिंटू ह बइठे हे ना बिस्तर म, तो ओला ए बिस्तर ले ओ बिस्तर भेजे बर बस ओखर मोबाइल ला बस हटा दे, तहाँ ले ओ खुद चल देथे, तहाँ ले कुछ करे ल नइ लगे। अब एती दाल गरम होथे। दाल ल मैं वेस्ट नहीं होन देथंव भैया। मैं खाहूँ ये दाल ला। दिखाओ जी। क्या लुकिंग।